हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी अर भाई इन देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। जो बुरी करेगा, अपने लिए करेगा, और जो भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। तो भाई, ढंढोरा तो न्यू पिट्टण लाग रहा है कि दुनिया चांद पर जा ली, अर मेरे हिसाब तै दुनिया आगे नी, पाछै जाण लाग रही है। न्यू नी बेरा कि वे चांद पर जाण आळे आदमी कुण से हैं। न्यू कहना कि चांद पर जा लिए, चांद पर घर बणेंगे, चांद पर प्लाट कटेंगे, अर धरती पर रहण आळे कुण से हैं। अर जो यो इस तरियां की सोच राखण आळे हैं, जो सोच म्हारे समाज नै बिल्कुल एक उस दिशा में ले जावै है कि जब हम वानर जाति तै अर इंसान में कन्वर्ट होए थे, कि जब वो हम बोल्या वानर के वंशज हैं इंसान, या तो सुणी होगी, पढ़ी भी होगी कि मतलब जब उननै कोई ज्ञान नहीं था कि या म्हारी माँ है, या म्हारी बाहण है, यो म्हारा भाई है, इस चीज़ का उस जाति नै कुछ नहीं पता था। जैसे आजकल भी एक मतलब जानवर लगा लो, इधर उधर घूमे जा हवा, कोई परिवार नहीं अपना वो करते, जब तक माँ का दूध पीवे है ठीक है, बाकी फिर उनका कोई वो नहीं होता। तो कई बै न्यू कह दे कि ये बांदर के हाथ में बंदूक पकड़ा दी, इसनै के बेरा है क्यूकर चालेगी। तो वो काम हो रहा है। कितना ए तै लड़कियां नै पढ़ा लो, कितना ए तम लड़कियां नै पढ़ा लो, जिसनै गलत रास्ता चुनना है, गलत रास्ते पर चलना है, लड़का हो लड़की हो, लड़का लड़की दोनों में तै अगर एक भी गलत रास्ते पर चलेगा तो वो एक और नै लेके मरेगा गेले। इस चीज़ में बहुत घणे घर बर्बाद होए हैं, बाळक खत्म होए हैं। एक नै मार दे हैं तो दो तीन जेल में भी, मतलब उनकी भी जिंदगी खराब हो जा है, परिवार भी बिखर जा है, डांगरां के भी जेवड़े काटणे पड़ जा है। मतलब इसा इसा काम हो जा है सिर्फ लड़का लड़की की गलती के कारण। कान्ही गाम में को न्यू मत लाओ कि मतलब एक घटना ही है, या समाज के लिए एक बहुत बुराई है, समाज के लिए यो संदेश है। अर इसे ऑनर किलिंग के मामले तो न्यू नी बेरा कितने हो लिए, लेकिन आंख फिर भी नहीं खुलती समाज की अर इन बाळकां की। इन बाळकां नै कती शर्म नहीं आंदी कि गाम के गाम में जब म्हारा भाईचारा हो, हमारे भाई बंधु हो हैं, गाम की बेटी तो सबकी मतलब साझली कहा करें कि गाम की बेटी है, गोरे का भी जाएंगे तो उस तई मान जरूर दे के आया करें। या समझ कित चली गई? क्यूँ तम अपणे बाळकां नै पढ़ाई पढ़ाई के पीछे दौड़ाण लाग रहे हो कि झोले में किताब घाल कर स्कूल में चले गए तो न्यू मत समझो कि वो उड़ै संस्कार भी लेकर आवेंगे। पढ़ाई पढ़ाई के साथ तमनै खुद संस्कार देणे पड़ेंगे। जब तक तम न्यू नी फर्क करवाओगे अपणे बाळकां पे कि मतलब गाम की बेटी थारी बाण है, थारी बाण में अर उसमें कोई फर्क नहीं है। के छोरा छोरी का दोस्त बणना, के छोरा छोरी का ये बॉयफ्रेंड अर गर्लफ्रेंड बनाण के चक्करां में अपणे बाळकां की क्यूँ तम वो करण लाग रहे हो? यो तो एक गाम का मामला है। शहरां में तो इतनी फ्रीडम दे रखी है बाळकां तई कि ब्याह तै पहले कट्ठे रह भी ले हैं। उस चीज नै देख देख म्हारे गामां के बाळक भी बिगड़न लाग लिए हैं। म्हारा समाज का कति न्यू भ्रष्ट काम कर दिया है। कितना बुरा काम हो गया कि उस छोरी नै 3 साल पहले ब्याह तो कर लिया, बाळक भी हो गए, उसकी आंख्यां में शर्म नहीं रही, उसनै माँ की फिक्र नहीं, भाइयां की फिक्र नहीं है। जिसकी गेल्या उसनै ब्याह करा, वो कुत्ता आदमी क्यूँ उसनै उकासै था, तनै कर लिया, मर लिया, तू गू खा चाहे इसकी गेल्या। फिर तू उस छोरे नै क्यूँ उकासै था, जिसनै बेचारे नै मतलब जिंदगी का न्यू ए नहीं बेरा था, शुरुआत भी नहीं हुई थी उसकी तो बेचारे की। वो तो 18 साल का होया है, उसकी तो कति बर्बाद कर दी। उसका इतनी खुंदक भर दी भीतर में कि वो खूनी ना होते हुए भी खूनी बना दिया। अर उसनै तो अपणी बाण मारी, वा बाण तो उस टाइम मार देणी चाहिए थी जब वा भाजी घर तै। ये तो बहुत बहुत वेट करया उननै तै, नहीं तो वा तो जब खत्म कर देणा चाहिए। इसी छोरियां नै, इसी छोरियां नै तो भाई तुरंत मारो। ना तै न्यू नी बेरा, बाण भाई का भी न्यू सोच लो, रिश्ता खत्म है। न्यू मत सोचियो कि बाण के धोरै भाई है, भाई के धोरै बाण है, तो वा सही सलामत है, या फिर उनकी बुद्धि भ्रष्ट नहीं होवेगी। एक तो इनने सोशल मीडिया ने सब कुछ इसा नाश कर दिया कि ताले भीतर भी बालकां ने राखा है ना, अगर हाथ में फोन है तो नू सोच लो, खत्म है कहानी, कुछ नहीं बचता। एक ये ऊंचे ख्यालां की जो लुगाई है, अपने बालकां ने जो डोढ़ कच्छी पहरा पहरा के कॉलेजां में अर स्कूलां में भेज दे हैं, और जो अय्याशी करवाण खातर खुले रुपये बरतण ने दे दे हैं, जो अमीर घरां की शहजादी कहवैं जिसने, और जो बालकां ने बिगाड़ बिगाड़ कर तगाड़ दे हैं, और तो उनका असर भी गामां पे होण लाग रहा है। जब जिस गाम में यू कांड हो गया, जिस गाम में एक लड़का एक लड़की उस गाम के होते हुए भी ब्याह करके उस गाम में रह सके है, तो या किसकी गलती है? सरपंच ने क्यों नहीं कदम उठाया? क्यों गाम में रहण दिया? जबकि इसी चीज तै मान ले उसने कर लिया तो चार छोरी, घणी नहीं कहंदी मैं, चार छोरियां के और पाँव होंगे, चार छोरियां के और पाँव होंगे कि इसका कुछ नहीं बिगड़्या तो म्हारा क्यों था? 3 साल तक वा सही सलामत रही। उसकी माँ इंटरव्यू में कहण लाग रही है कि सरपंच के साथ जाकर मैं न्यू कह आई थी, "बेटी, तू अपनी जिंदगी जी, हमने अपनी जिंदगी जीण दे।" तो उस सरपंच की भी तो कोई रिस्पॉन्सिबिलिटी बनती होगी कि पूरे गांव की जिम्मेवारी तो उस्से की होवा है कि भाई, तमने यो इतना बड़ा गलत काम करके तम गांव में क्यूकर रह सको भाई? इश्कार क्यों नहीं करया? गाम लिकाड़ा क्यों नहीं दिया उनते? होक्का पाणी बंद क्यों नहीं करया? सब कुछ खत्म क्यों नहीं करया उनका? फिर भी वे उसमें गाम में रहण खातर क्यां ताई, क्यों? मान्या गाम धोरै, नहर धोरै बतावां हैं कित एक और 30 साल की लड़की का शव मिला है, हरी साड़ी बांध रही है, माथे में गोली लाग रही। वा भी किते न किते की जरूर कुछ ना कुछ उसका भी मैटर मिल जाएगा। कि कद तक तो ये एक दूसरे ने मारते रहेंगे? कद तक ये इस समझ तै नू लिकड़े कोनी कि मतलब छोरा यू म्हारे मामा का है, यू म्हारी बुआ का है, यू म्हारे काका का है, यू म्हारे ताऊ का है, यू म्हारा भाई है। इस चीज ने जब तक स्वीकार नहीं करेंगे ना, जब तक कहानी खत्म है। कि फ्रैंकली बात करेंगे, खुद के भाई ने छोड़ के काका का हो, बुआ का हो, इसी तरियां बात करेंगे ज्यूकर वो उनका दोस्त हो गया, वो उनका फ्रेंड हो गया। भाई, जो भी खुले विचार कर कर जो इसी उसी बात करें हैं एक दूसरे तै, अपने वो के कहा कर कि अपनी प्रॉब्लम शेयर करण लाग जा हैं, अपनी बात कहण लाग जा हैं, और वह बात फिर उन्हें अच्छी लगण लाग जा, तो धीरे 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 उनकी अटैचमेंट बहुत बढ़ती चली जा है। तो भाई, वो एक उस परिणाम पर पहुंच जा है जिसमें सिर्फ नुकसान है, फायदा नहीं है। बहुत ही गलत है ये, बहुत गलत। गाम गुआंढ की छोरी तो अपनी बाहण होया करे हैं, अपनी बेटी होया करे हैं। आजकल ये गाम की गाम में ब्याह करण लाग गए, बाहण भाई तै ब्याह कर ले है, बाप बेटी का रेप कर दे है। मतलब कितना गंद फैल गया इसमें। और न्यू कह है, मैं इसे तो गाल देण में भी न्यू सोचूं कि गाल भी इनके लिए बहुत वैसा शब्द है, इनका तो सीधी गोली मारे इसे इसे का तो, इसे इसे ना तो है ना खत्म कर दे, इसे इसे की पैड़ा चाल चाल के कितनी दुनिया खत्म हो ली, कितने घर बर्बाद हो लिए, कितने आदमी जेलां में बंद हैं सिर्फ इस ऑनर किलिंग पे। आज यह वीडियो सिर्फ ऑनर किलिंग पे है, ना कि और किसी पे भी। समाज म्हारा सच में ही पीछे जान लग रहा, पिछड़ गया। मतलब सोचा थे डिजिटल हो गया, फलाना हो गया, ढिमकाना हो गया, कुछ नहीं रहे। कत्ती गवार तै भी गवार पिछड़े होया करे ना ज्यूकर, उनकी तो इन बुद्धि तो भ्रष्ट होगी बिल्कुल ही, बुद्धि तो रही नहीं। जब अपनी बाहण काना जब तम इज्जत तै देख सको हो, तो दूसरे की बाहण बेटी काना तुम्हारी आँख्यां में शर्म क्यों नहीं आती? उसने गलत नजर तै देखो जब। दूसरे की बाहण का फायदा ठाओ हो, काल ना को थारी बाहण का भी फायदा ठाओगा। अर जुण सी वा उसकी छोरे की माँ नू कहा के हमने न्याय चाहिए, जब तेरी बेटी किसे की गेल्या भाज कर न्यू यो कुकर्म कर रही होती तो तू फिर भी नू कहती मने न्याय चाहिए। तो शर्म की बात है, तो अपने छोरे का उस्से टाइम लिकाड़ा दे देना था घर तै, भाई चल भाग यहाँ तै, तने यो के कर दिया, हमने गाम में रहना है। लेकिन नहीं, जो माँ बाप अपने बेटा बेटी का इस चीज में साथ दे है ना, वह उन तै भी बड़े अपराधी हैं। उनती तो और भी बड़ी सजा मिलनी चाहिए। और भाई, जो छोरा पकड़ राख्या है, वो तो मतलब उसने बहुत हिम्मत आला काम करया, मैं तन्नू कहूँ। यो काम तो जब उसको भाज के गए ना, जब कर देना चाहिए था। और वो भी बच गया। वो एक जिस छोरी, लड़की लड़की की गलती नहीं है, लड़के की भी तो साथ में गलती है, जो फेरे लेकर उनने बालक भी पैदा कर लिया। रे बेशर्मो, शर्म नहीं आई रे तमने? डूब के मर जाओ कुत्त्यो। क्यूकर क्यूकर दुनिया किस राह चाल पड़ी, के होण लाग्या। पहला तो कोई नी किसे की गेल्या नू गवांड में भी ब्याह नी करया करते, 8-8, 10-10 गाम छोड़या करते भाईचारे की। किते चौबीसी छोड़, किते 12 गाम छोड़, किते आठ गाम छोड़। गोत में करे नी, दादी के गोत में करे नी, माँ के गोत में करे नी, खुद के गोत में करे नी रे। तमने डूब के मर जाओ, तमने शर्म नी आई रे बेशर्मो। अर ये चीज जो म्हारे पुरखां ने जो ये लागू कर राखी है, जो चलती आ रही है ना, कुछ तो इनमें बात होगी जो बत चालती आ रही है। हिंदू धर्म तमने भ्रष्ट कर दिया, तम किसका ना चाल रहे हो? इन चीजां ने देख देख के तो फिर कोई वाहे बात है, भाण भाई भी करण लाग जाएंगे, कति सगे भाण भाई भी अपना ब्याह करण लाग जाओगे, तो फिर के होगा? जानवरां आला काम होया कि नहीं होया? जब जानवरां तै इंसान बने थे ना, इंसानां तै तम जानवर बनन लाग लिए हो। तमने है ना, थारे या इंसान की बुद्धि नहीं, जानवरां की बुद्धि भरी है। तम तो उल्टे जानवर बनन लाग लिए हो, थारा तो कुछ नहीं हो सकता। ईब तो वो टाइम आ लिया कि भगवान तू नीचे उतरया और इस तरियां के पापियां का तू अंत कर दे, इसा सर्वनाश कर दे कि धरती पे सिर्फ धर्म धर्म रह जा, your पाप कति खत्म कर दे भगवान।